जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा मा आगू बाढ़बो। छत्तीसगढ़ के राजनीति मा अब वो पहिली जइसे बात नइ रहिस, जइसे पहिली शांति अउ सद्भावना ले राजनीतिक प्रतिद्वंदी मन ह हार जीत के बाद भी भाईचारा ला नइ छोड़त रहिन। अब छत्तीसगढ़ के राजनीतिक परिदृश्य ह बदल चुके हे। शहर के संग अब गांव म भी राजनीति ह आपसी भाईचारा अउ सौहार्द ला खत्म कर दिए हे। अइसे ही मामला राजधानी रायपुर ले लगे अभनपुर म देखे बर मिलिस। दरअसल राजधानी रायपुर के तीर अभनपुर के ग्राम पंचायत चंडी म सरपंच चुनाव म चुनाव हारे के गुस्सा म पराजित सरपंच प्रत्याशी ह अपन गांव के सरपंच अउ ओकर घर वाला मन के ऊपर घर म घुसर के जान से मारे के प्रयास करिस। धारदार हथियार ले घर वाला मन के ऊपर हमला कर दिस। सरपंच अउ ओकर घर के एक गर्भवती महिला के ऊपर भी प्राणघातक हमला करके पूरा गांव म दहशत के माहौल बना दिस। ये हमला म सरपंच के घर के एक गर्भवती महिला बुरी तरीके ले घायल हो गए हे। ये मामला के शिकायत थाना म करे के बावजूद पुलिस ह कोनो कार्रवाई नइ करत हे अउ अपराधी मन खुलेआम गांव म घूम-घूम के पीड़ित परिवार अउ गांव वाला मन ला धमकावत हे। ये मामला ले अभनपुर सरपंच संघ ह एसडीएम ला ज्ञापन देके उचित कार्रवाई करे के मांग करे हे। हमन ह ओला दे हन, कागज दे हन लिख में, ओला दे हन हमन, हमर सरपंच हमर गांव के मुखिया होथे, ओकर पर दैनिक घटना घटे, जो मर्डर जैसे होए हे सोनवारी पवा चंडी के, हमर सरपंच जो राजेन ज्ञानेश्वरी भाई हे, तो हमन एसडीएम ला दे हन कि हमर मन के जब तक सरपंच मन के साथ ऐसने शुरुआत ये घटना है, ऐसा घटना मत घटे। मारपीट वाला जो मर्डर जो केस होथे, ते मामूली धारा ला लगा है, तो हमन एसडीएम ला पूरा सरपंच संघ अभनपुर ब्लॉक के पूरा हमन दे हन कि ज्ञापन वाला कि ऐसन केस ला थाना ला जो केस ला बढ़ा के ओमे 307 ला जोड़े जाए और तत्काल आरोपी मन ला गिरफ्तार करे जाए, यही हमर मन के मांग। राजनीतिक प्रतिद्वंद्विता कहे जा सकत है। राजनीतिक प्रतिद्वंद है कि वो हारे, वो तीन बार ओकर साथ में घटना हो चुके हैं। एक बार पूरा भी गौठान वाला मामला है तेमन में, और मनरेगा के जो कार्य होथे ओमे भी एकर साथ में ऐसे घटना हो है। एकर हमर मन के मांग है कि तत्काल ऐसा आरोपी ला अंदर करे जाए, ताकि हमन सरपंच मन अउ सब संघ के माध्यम से हमन सेफ रहन, यही हमर मन के मांग। कानूनी कार्रवाई नहीं होत हे, तो कैसे कोई बड़े नेता कानूनी कार्रवाई हमन टीआई साहब ला यही चीज बताना चाहत हन, 307 के धारा कामे लगथे, हमन टीआई साहब से पूछना चाहत हन, आदमी मर जी तब 307 ला लगाही, ते 302 लगाही, 307 के मतलब का है, हमन टीआई साहब से जानना चाहत हन। और 307 ला जोड़े जाए, ये प्राण घातक हमला जाए।